जोहार संगवारी हो, भाभी ह का जीत लिस हे, आप मन देखो। बड़े भाई दीदी बर ले हों। का ले हस? आज ये हरे कमरछठ हरे त पहिनही ना वो। हाँ। चल एकर रसगुल्ला ल देखबो, देखो संगवारी हो, मैं एकर रसगुल्ला ल दिखात हूँ। ओ ना नहाए बर गे हे बड़े भाभी ह। अब एकर रसगुल्ला ना ये हवय टिफिन में माड़े, आप मन ल दिखात हों कैसे बने रहिस। यहाँ पास सब गांव में कल जुआर मनात हे, लेकिन हमर गांव में आज शनिवार के मनात कमरछठ। और आज आप मन सब गांव मनात हे। का होगे दीदी? संगवारी हो, ये रखे बहुत सारा कलेक्शन, ये के झुमका के देख सकते हो आप मन हा। और भाभी ह नहीं जैसे किसी कते ह? नहीं, ऐसा झुमका नहीं पहना। कैसन वाला? ये कौन से झुमका है, दिखा? ये झुमका। ये कत्ता पड़ी दीदी? कोई लच नहीं दिए बेटा, 100-100 रुपया में। त कतना पड़ही बोले? अब 100 रुपया में कथे तो जरा, जरा। अउ भाभी बर कतेला लेस? ओला वही पसंद करिस। दिखा मोला। ये वाला ना? अरे, ये भाभी, अरे यार, ये भाभी पसंद करे संगवारी हो, बड़े भाभी हो, तोला दिखा। मैं ऐसे वाला पसंद करे। ये छोटे भाभी पसंद करे। अउ तो नहीं रहिस ऐसना टाइप के कुछ नहीं। नहीं, ये बेटी रहतीस तो देत हूँ ना। ते कहाँ रहिथस दीदी? ये देख ले मोर डेरा में। कते? ये वाला, ये देख। ये जो अभी ये जगह आहे ते वाला? हाँ। अच्छा, तो मतलब सबो कोई बेचथा तुमन? हो बेटा, हम ऐसे नहीं बेचते। अच्छा, तुमन बाजार में नहीं बैठो? काबर? काबर फोटो खिंचवाथस का मोरे? देखो का कहा संगवारी हो दीदी, काबर फोटो खिंचथस कहात हे। फोटो नहीं खिंचात हों, वीडियो बनात हों, वीडियो। वीडियो हरे। गिराइक लगा देबे वीडियो के। का होगे? गिराइक लगा देबे कथूं। गिराइक, गिराइक मतलब? अउ कबे आबोन त अउ हमला बेचे ला बता दे। अरे देख, मैं तोर वीडियो बनात हों नहीं, त जैसे ते दूसरा गांव जाबे नहीं, त हमार वीडियो ल देखही नहीं, त तोर जग ले सामान खरीदही। समझेस? संगवारी हो, ये दीदी आप मन ये गांव जाही त एकर जग ले खरीद लू, मस्त मस्त झुमका रखे हे। भाभी लीस हे करवा चौथ बर। तोर एक ठन झुमका हाथ हे, एक ठन बस लेगेस का हो? हैं? देख बेटा, चला फोटो खिंचाबे। फिर एक ठन ला दिएस के मत वीडियो में दिखा देता, ऐसे करके देखा। हाँ, वही फोटो खिंचान एक ठन। चल बेटा। हाँ। जोहार संगवारी हो, भाभी ह का जीत लिस हे, आप मन देखो। बड़े भाई दीदी बर ले हों। का ले हस? आज ये हरे कमरछठ हरे त पहिनही ना वो। हाँ। झुमका ले संगवारी हो, कतका रुपया पड़िस हो? 100 रुपया लगे। रेडीमेड हरे भैया, सोना के ना हरे, कैसे दिखे संगवारी हो बताओ? रेडीमेड हरे। त ले काबर हस? फोकट ले हूँ। पैसा काबर सिरवा हस? के रुपया मिले रहिस राखी में? मोला केवल दे रहिसे। चला, चला नहीं कर रसगुल्ला ल देखबो। केवल 400 कर रसगुल्ला ल देखबो आना। केवल 400 दे रहे, दोनों बहन बांटबो की के। 400। चल एकर रसगुल्ला ल देखबो, देखो संगवारी हो, मैं एकर रसगुल्ला ल दिखात हूँ। ओ ना नहाए बर गे हे बड़े भाभी ह। अब एकर रसगुल्ला ना ये हवय टिफिन में माड़े, आप मन ल दिखात हों कैसे बने रहिस। यहाँ पास देख सकथो, देखो, या संगवारी हो देख सकथो, ये हरे भाभी के रसगुल्ला, जो कि रसगुल्ला नो हरे ये हा, ये पूरा मही दही पूरा का बन गे। देखो रसगुल्ला मतलब गोल गोल रहिथे, मतलब खाट रहे हो, ये पूरा ना ऐसने पूरा घुर गे रहिस संगवारी हो, पूरा मतई हो गे रहिस। त एला ना संगवारी हो इतना दौड़े संगवारी हो नहीं खाए बर, मत पूछ, मतलब कि दो बार ट्राई करी, दो बार भी नहीं बना सके। अब संगवारी हो देखबे मोला खिसियाही कि मोर वीडियो रसगुल्ला के वीडियो काबर बना हस कहिके। तो चलिए संगवारी, एकर रूम से निकलथन हमन ह। और बाकी आज तो आप मन ला देखे बर मिलही कमरछठ के वीडियो संगवारी हो। और भाभी थोड़ा सैड है ये वाला ह, काबर कि कोई दिक्कत है। और संगवारी हो आज आप मतलब कल, मतलब आज नहीं, नहीं, कल अपलोड करूँ कमरछठ के वीडियो, काबर कि कल सब गांव में कल जुआर मनात हे, लेकिन हमर गांव में आज शनिवार के मनात कमरछठ। और आज आप मन सब गांव मनात हे। अरे ते का हरे हो पकड़े ते ह? दुबी बोलते हैं गाइस इसको। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने रहा व्लॉग में।